कैसन जमाना आ गइल बा नु। दिन भर खाले बापे काम करा सा गाड़ी धो सा बेटा लोग खाले ऐस फरमाई हैं ना खड़ा करके एकदम रखले बालो खाली गाड़ी साफ करके रख दनु चाबी दे पापा चाबी दो जाई घूम के आई खाली घूमत रही लो। मार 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 दूगो बच्चा चिकन डिनर होई मार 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 का भेल पापा का हो गइल पापा खाली चिल्लाते रही हो दिन भर गेम में बिजी रही है ई ना कि तनिया के पापा के हेल्प करा दे हाथ बटा दे हैं छुट्टी के दिन बताबो दिन भर मोबाइल में बिजी बड़ा मार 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 फेंक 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 दूर का हो गई का समय चिल्लाता नहीं रो पता बा कि हम खाना बनावता नहीं और खाना बनाई भी को मेडिटेशन के काम बा ओ मेरे वो सवेरे से काय कइले बानी का हो गइल के बकाई चिल्लाता नहीं ऐसा तो कोनो काम नहीं के जब आपसे ना कर सकेले ऐसे तो बस स्मार्टी आवे नहीं हम हमारा पता बा तोरा का आवेला का ना खाली लंबा लंबा फेंके के बा ठीक बा चुपचाप रह जाके शैम्पू ले आओ अपना बनिए कार के शैम्पू से धोएम पापा ऐसन बा राजा बेटा अगर 1 मिनट के अंदर शैम्पू ना आइलू तो हम गाड़ी छोड़ के सबसे पहले तोहरे के धोवम जाता नहीं पापा रुकी रुकी इनकरा के का खातिर भेजता नहीं ई जाके शैम्पू के पाउच की जगह पूरा डब्बा उठा के ले आके रवा के दे दी तू चल हमारे साथ है हम तारा के देता नहीं। हाँ अब एक शैम्पू के पैकेट उठाओ मत दे अपन राजा बेटा के ना तो हाथ में मोच आ जाई। हां का कहता नहीं अरे कुछ ना हां ला पापा का से तरफ पापा हम सोचा था नहीं कि अब धुलाई कहाँ से शुरू करी जहाँ से मन तहाँ से कर ला हमारा तो मन करता कि तोहरे से धुलाई शुरू करी तोहरे से धुलाई शुरू करी हो। चल मोबाइल अंदर रख अब काम पे लग जाओ फटाफट गाड़ी पे पानी मार हम कपड़ा मारता नहीं है तू पानी मार। सॉरी सॉरी पापा सॉरी सॉरी खराब कर दिल बड़ी है तोहरा के तो सब रुक जा पापा रुक जा और दूसरा आइडिया बताओ तनी। हां सुन ली कोनो आइडिया न बतावता सुन ली। हाँ हम तो खाले पैदे भल बनी तार लोग के माई बेटा के आइडिया सुने खातिर। हाँ बोल ना का आइडिया बा कब से जग से धोवत रहम जाता है धोई पाइप लगा के धो दम एकदम चकाचक हो जाई। ए बुद्धि के देवता ऐसा ने करो कि सारा दुनिया तो पानी बचावे के फेरा में रहेला आ तू पानी बहवा के सब नाश मार दो। पापा तू को टेंशन मत ला तू शैम्पू मारा हम पाइप से पानी मारता नहीं धीरे धीरे हम पानी मारता नहीं। हाँ तू ही राजा में भइल बड़ा धीरे धीरे पानी मरबो। मम्मी पापा सुनत नहीं खान का कहतनी अरे कुछ ना अरे काहे के चिल्लाता रे एगो तो तोरा के झेलते बानी और उनकरा के और बोला दे दोनों आदमी के हम झेलत रहे छोड़ के पानी मार। आज तू हमारा हाथ से ना बचबे तोहर गलत आइडिया के चक्कर में ये सब भइल ह। काहे चिल्लाता लोग ई का दिलो अभिषेक एकदम दिमाग का हो गया छोड़ी काहे खातिर ऐसे झगड़ा करतनी का करी हम नाश मार दल सही पूरा हमरा के भिजा के का भाई लेका बात छोड़ बात हो जाला गलती कहने तो हमरा के भिजा के धो देलस। अच्छा छोड़ दी रो छोड़ दी लेका बा अभी तू का नाश कर देलू है जोन बचल कुछ कमी रहल वो पूरा कर देलू। अच्छा हम सोचत रहनी थोड़ा खाली बानी पेंटिंग कर ली हम साफ कर देते घबराएंगे और नाश मार देलू साफ कर करके। अच्छा रुकी हम शैम्पू और साबुन ले आ देते नहीं करके अच्छा से हम साफ कर दे रुक जाइए रुक का साफ करू हम इनकरे के साफ करबे करे वजह से कुल भइल नाश न नाश पीट देले बा हैं ए motherfucking Eagle Double G. Snoop Dogg. नाच कर देला और सब बचल खुचल एकदम पूरा कर देला जो लोग बचल खुचल रहल ह और तो तोहरा के ना छोड़ब ना भैया तोहरा के ना छोड़ब एकदम नाश कर देले बा हम कुछ नाश कर देले बा तो का होता है धरा बबुआ ए अभिषेक पापा के पजामा धरा हो